तो नमस्ते प्रणाम स्वागत बा रउआ सबके राइटर केपी राज के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते रउआ सभी बढ़िया होखब, अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गइल बानी बिल्कुल ज़बरदस्त, बिल्कुल ब्लास्ट, बिल्कुल खतरनाक, बिल्कुल हिट मेटर हिंदी बेवफाई सॉन्ग। उम्मीद करते रउआ सबके कि बेहद पसंद आई। अगर एकरा के रउआ नया म्यूजिक बनवा के, बढ़िया म्यूजिक बनवा के, बढ़िया से दिल से गायकी कही तनी तो 100% बाकी गाना और मार्केट में ब्लास्ट करी। लेकिन इससे पहले रउआ सबन से एगो बात कहल चाहब कि अगर रउआ गायकी में इंटरेस्ट बा आ गायकी में कदम रखले बानी, गायकी रउआ के पसंद बा और रउआ के बढ़िया गाना नहीं मिलत, बढ़िया मेटर नहीं मिलत, बढ़िया से तुकबंदी नहीं मिलत, बढ़िया रउआ सबन के म्यूजिक नहीं मिल पावत, तो रउआ अगर हमारा चैनल पर आ गइल बिन तो रउआ सबके निराश भइले के जरूरत नहीं है। काहे से कि रउआ सबन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, हिंदी होके चाहे भोजपुरी होके, चाहे रउआ कौनो भी ट्रैक पर भोजपुरी गाना लिखवा सकीले, चाहे नया कंपोजिशन गाना लिखवा सकीले। लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, पूर्वी, निर्गुण, भजन, लोकगीत, लयदारी, रंगदारी, चाहे जिला स्पेशल गाना, चाहे बोल बम के गाना, चाहे विवाह गीत, चाहे विदाई गीत, चाहे रक्षाबंधन के गाना, चाहे रउआ कौनो सीजनली गाना लिखवा सकीले, वो बिल्कुल उचित चार्ज। तो ये से कहल चाहब रउआ समझ से कि रउआ अगर हमारा चैनल पर आ गइल बनी, चैनल पर नया बानी, चैनल पर पहला बार आइल बानी, तो चैनल के लाइक कर दी, सब्सक्राइब कर दी, बेल आइकन प्रेस कर दी, ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबन के मिले। अगर वीडियो रउआ सबके अच्छा लगा तो एगो प्यारा सा कमेंट कर दी। चलिए देर ना करते हुए आज के मीटर देखल जा कैसे बा, का एकर लय बा, का एकर धुन बा, ये रउआ सबन के हम गा के बतावत है। उम्मीद करते रउआ सबके कि बेहद पसंद आई। तो चलिए देर ना करते हुए आज के गाना देखल जा कैसे बा। एगो लड़का एगो लड़की से प्रेम करे से पहले एगो बात कहता का लड़किया से, देखी का कहता कि लगा के दिल से दिल मुझको किसी ही दिन छोड़ दोगी तुम, कि लगा के दिल से दिल मुझको किसी ही दिन छोड़ दोगी तुम, तड़पना तुम क्या समझोगी, हमसे मुँह मोड़ लोगी तुम, तड़पना तुम क्या समझोगी, मुझसे मुँह मोड़ लोगी तुम, तड़पना तुम क्या समझोगी, मुझसे मुँह मोड़ लोगी तुम, लगा के दिल से दिल मुझको किसी दिन छोड़ दोगी तुम, लगा के दिल से दिल मुझको किसी दिन छोड़ दोगी तुम। तो उम्मीद करते मीटर रउआ सबके बेहद पसंद आयल हुई। अगर ये गाना के रउआ फुल लिखवावल चाहतनी तो डिस्क्रिप्शन में हमार कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, तो रउआ कॉल कर सकले या व्हाट्सअप कर सकले, रउआ के बिल्कुल उचित चार्ज पर फुल गाना मिल जाए। लेकिन ऐसे पहले एगो बात कहल चाहब रउआ सबन से कि अगर हमारा गाँव में कोनो मिस्टेक होता तो भैया क्षमा चाहतनी। ऐसे कि हम तो गायक ना, हम तो राइटर हैं, रउआ सबन के खाली बता सकीले, समझा सकीले। तो मिलत है नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया धुन, कुछ नया कंपोजिशन लेके। तब तक ले रउआ सबसे अनुमति चाहतनी। नमस्कार, प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव, जय